छठ गीत बहुत ही पर्व इतना महान होता है ना भैया कि 2 महीने पहले से अच्छा लगने लगता है ना, सुहावन लगता है। बहुत बढ़िया होता है ना। घर पे प्रसाद रखे रहिएगा ज्यादा। हाँ, ठीक है ठीक है ठीक है जी जी। इसके बाद और आइए बहुत ही सुंदर भाव छठे गीत पे नया पुराना ना सुने। एक जानी के पति परदेश बनी आ बड़ी भाव से वो कहता नहीं फोन लगा के गए जी ना इनका छठ में हम केकरा से कहे भाई कुंदनो अपना मेहरी में बेकल बनी केकरा के लेके हम छठ घाटे जाए। हम बड़ी भाव से कह तरीका कि ना कोनो चिट्ठी ना समाचार कोनो आइल बा कि आस अखियन में बा जियरा मलम घबराइल बा कि चिट्ठी लिखल रही कि छठ हम करत कि दौरा कैसे लेके जाएब घाट जी अरे डराइल बा। औरतिया कहतिया कि रउआ अरे बहरा से घरवा जब ना कि रउआ बहरा से घरवा जब ना आए मोये बलाम जी ए गोलू त छठी घाट केकरा संगे हम जाई में बलाम जी त छठी घाट केकरा संगे हम जाई में बलाम जी रउआ बहरा से घरवा जब ना कि रउआ बहरा से घरवा जब ना आई में बलाम जी त छठी घाट केकरा संगे हम जाई में बलाम जी त छठी घाट केकरा संगे हम जाई में बलाम जी। क्या बात है। अरे जिला अरे जिया हो औरतिया कह दिया ए जी रउआ टिकटो ना कटैनी बाहरा से आ छठ नियरा गइल बा गोलू अपना मौकी के लेके चल जइहन कुंदनो चल जइहन हम केकरा से का करे आ कह दिया का केकरा से हम मंगवाइब नारियल नेबो केकरा से हम पिसवाए धोवल गेहुआ केकरा से हम मंगवाइब नारियल नेबो केकरा से हम पिसवाए धोवल गेहुआ। और का चाचा जी के देख के का कहे के बा कि बूढ़ा बाने कैसे ससुर जी के कहतिया औरत के कैसे हम राहम जाए खातिर थक जाए हाजीपुर जाए में कि बूढ़ा बाने कैसे ससुर जी के अढ़ाई में बलाम जी त छठी घाट केकरा संगे हम जाई में बलाम जी त छठी
मंगवाइब काल साथिया रे चौमुख दिया ना तारे मत के दिया रे के करत हम मंगवाइब काल साथिया रे चौमुख दिया ना तारे मत के दिया रे और का तैयार देवे के मौखवा के से भैया एक मिनट अच्छा लग रहा है कि छठ होता है ना घर पे होता है ना बीबी करती है कि माता जी करती है ना आपके घर में सर होता है ना बीबी करती है माता जी करती है ना सबके घर में होता होगा बोलू होला कि ना छठ होला लो आहा किया रख देवे के मौखवा के से कटाई में बना मुझे छठी घाट के रसम हो जाई में बना छठी घाट के रसम हो जाई में बना मुझे बहना से घरवा जब ना रहुआ बहना से घरवा जब ना आई में बना मुझे छठी घाट के रसम हो जाई में